लगा दे। सांभळो सज्जनो। हा। आजारी कार्यक्रम आपणे गणपतीरे नामेती अन्नदान वेगो। हमारे जागे जागे हरिभक्त परायण ठिकाणी सहभागी के अन्नदान वेगो। आणि अब शेवटी मार नंबर आहे सरपंच साहेब। मग तो कोणीच केरो, सारा तर जागणार आहे ते। तो अशा प्रकारे सज्जनो, चार वेद छो शास्त्र 18 पुराणे म गणपतीन पेलो मान मळो होस। साधू संत केते, चहु वेद जाण साहित्य शास्त्र कारण 18ही पुराण हरीसी गाती। का की 150 वर्ष आंगेर काळेर माई, जो इंग्रजेर काळेर माई, ओर नाम निशाणीच कोनी ती। पण लोकमान्य टिळक येरो जागृत किदो करताणीन 33 कोटी देव जो पेलो मान मळो होच। जिस टाइम अग्रपूजा मान मळो तो कार्तिक आणि गणपती। जो कोई कलावो पृथ्वीन चक्कर घालना आहे, जेना अग्रपूजार मान मळे कलावो। पण चले गे जेर जेर वाहन लेताणीन, गरुडे चले गे, अब येर वाहन देखो तो उंदर, पेट भलतो मोटो येरो। पता कुछ आहे, पण वो सेती मोटो कला, याडी बापेती मोटो कुण छ कलावो? तो वत याडी बापेन चक्कर घाल दिनो अन जान बेस गो। पूछो कलावो कुण आहे सेरा, कुण आहे केन? पूछो कलावो सेन। जन कलागो, याडी बापेती मोटो कोई देव छेनी कलागो, तो पेलो मान वोन मळो होच सज्जनो। तो अशा प्रकारे ती एक दी भजन बोलू छु म। चल। हम संसारी, संसारी। वा, वा, वा। हम संसारी, संसारी है। संसारी, संसारी। हम संसारी, संसारी। प्रभु तुन शरण मुरारी। बोल, बोल। तुन शरण मुरारी है। शरण मुरारी। तुन शरण मुरारी। प्रभु भवसागर पारो गहेरी। अरे भाई। भवसागर पारो गहेरी है। भवसागर पारो गहेरी। वाह भाई वाह। भवसागर पारो गहेरी। प्रभु ओरे माई नवा धोखा कारिये। वाह भाई वाह। ओरे माई नवा धोखा कारिये। ओरे माई नवा धोखा कारिये। ओरे माई नवा धोखा कारिये। तो अशा प्रकारे हम संसारी संसारी, तोन शरण आये मुरहारी। वा, वा। की हम तोन लाखो बार शरण आवाचा। की साधू संत केते, मज पामरासी काय थोरपणा, पायीची वान पान बाई रे। तो अशा प्रकारे ती देखो, जाग जाग देखता पार्वतीरो बाळ गणेशा आजो रे तारे पगेम पैजन घुंगरा वाजो। तो जिस टेमेन पार्वती नारायण बेटी, जन येन पारे जको दरवाजे पर राखणदार बसारी। अभी तिन्ही तालेम गबन करावं नारद। एवढी महादेव तपेन बेटो जो मन कसं केरो तरी बाळ कलागो, सगळा बाप तयार छ। जर महादेव रिसावगी। महादेव रिसावगी जर महादेव आयो त्रिशूळती माही जाय देनी वना। मार वाडा छ कलागो, तू कुण आय दरवाजेम कलागो। वन माही जाय देनी जन पण महादेव कलागो वाडा मारो छ। आणि तू का आत बेटो कलागो जबरदस्ती मन जाय देस नी। पछी मारो त्रिशूळती ओर मुंडी उडा दिनो। मुंडी उडा दिनो, तो पछ अब येर मुंडी किथे जोडे रे, पार्वती कच, अरे, काई हत्या करना कलागो तू। पछ से देव लोक विचार किदे, जाव कला उत्तर दिशान जाव, जो पेलो प्राणी देखाय, ओर मुंडी काटन बसारो कला। अब एवढं चलाव तो हातीर कळप। पेलो हातीर मुंडी तोडताणी वन लान जोडे। तो अभी भक्कम काय कथा साहब। तो अशा प्रकारे ती हमारे कार्य घडायला आहे। काय नाम? दिनेश भैया? हा, दिनेश भाऊ चव्हाण, सरपंच। का की हर वर्षी ती कार्य घडायला लावायचं, अन्नदान व्हायचं। आपणे श्री का भजन करी ये ठिकाणी सहभाग वच सज्जनो। तो वोरे सारू साधु संत केते, ओम नमो जियाद्या वेद प्रतिपाद्या, जय जय संस्वेत्यात्म रूपा, देवा तुज गणेशु सकलार्थमती प्रकाशु, म्हणे निवृत्ती दासु अवधारी जोजी, की चार वेद छो शास्त्र 18 पुराण एम गणपती वंदन किदे। चालू भजन सुरुवात करा। कारण गौरी नंदन करू वंदना। वा भाई वा, भाई वा। राम रंगे मा रंगे मारो मना रे। बोल, बोल। गौरी नंदन करू वंदना। राम रंगे मा रंगे मारो मना। गौरी नंदन करू वंदना। राम रंगे मा रंगे मारो मना। ए मारो बंधन तोड। भगतीरी संगत जोड। बोल, बोल। भव बंधन करू। राम रंगे मा रंगे मारो मना। गौरी नंदन। राम रंगे मा रंगे मारो मना। दुःख हरजो आनंद भरजो। बोल, बोल। रसवदीन पाना भरजो। अरे वा रे। भव बंधन करू। राम रंगे मा रंगे मारो मना। गौरी नंदन। राम रंगे मा रंगे मारो मना। प्रल्हाद तारे चरणी लोळ। बोल भाई बोल। तारे नामेती वजारो टाळ। अरे भाई। रघुनंदन करू। राम रंगे मा रंगे मारो मना। गौरी नंदन। राम रंगे मा रंगे मारो मना। गौरी नंदना करू वंदना, राम रंगे मा रंगे मारो मना। भजने पुरताच कोनी प्रभु, हर कामेर सुरुवात किदे तो तारे नामेरी गरज छ। कारण होय त्यांची सत्ता, हाले झाडाचे पत्ता, मग गहिनी हंता राहिली कुठे? तार सत्ता छ, बोलारो चलारो सर्वस्व अधिकार तारे हातेम छ, हमाती काय वाळोस। हा, खरंच संत केते, धुंडा जिने पाया गहिरा पाणी बेट, जो नर डुबेन डरगा रहेगा किनारे भेट। साधु संत संसारे माईती परमार्थ किदे, ई मार्ग वतान चला गेले। तर आपण भजन कीर्तन काय मालम र? हा, तो जेरे मुखे मा नाम ओरा। आहा, हा। जगती मरनी सदा मारे। बोल, बोल। जेरे मुखे मा नाम ओरा। जगती मरनी सदा मारे। जेरे मुखे मा नाम ओरा। जगती मरनी सदा मारे। सदनित मुखे माही रच जेरे नाम। वा। अनुभवी के जेरे हाती धाम। बोल, बोल। ओ राम लगे रे धाम। जगती मरनी सदा मारे। जेरे मुखे मा नाम। जगती मरनी सदा मारे। जेरे मुखे मा नाम नगदी मळ निज धाम। साधु संत केते, मुखी नाम हाती ऐसे मोक्ष देती साक्षी बाबा। की जो सद्गुणित भगवंतेर मुखे नाम छ, वोन निज धाम मळस। कुणसो धाम? हम वासी उस देश के जहाँ परब्रह्म का खेल, दिया जले आगम का बिन बाती बिन तेल। वो देशेर छ सज्जनो। हा। करतानी चालू भजने पर हमारे सरपंच, हा, दिनेश उत्तम चव्हाण, हा, तो एनु समुती 101 रुपया दे माव धन्यवाद। चालू भजने सुरुवात करन। जेरे मुखे मा नाम। जेरे मुखे मा नाम। अनुभवी संतेर बोल कर खरो। देवा सुसारी वेगा धडपड करो। बोल, बोल। आसो योग मळेनी रे राम। जसो याडी देखताणी बाळ घणो कर घाई, मोक्षेन देखताणी साक्षेन घाई। जसो बारीक बाळ रच, याडी देखताणी असो कोई वर उडी रच की याडी मन करा करा पदरेम लेल। जो सात्विक मनख्या एखादी काही वस्तू लेर छ, तो वस्तू सुद्धा वर वाट देखच की सात्विक मनख्या जर करा करा म पदरेम पड जाऊं। हा, वैष्णवांचा माल तो खरा, तुरुतुरा वस्तूशी, वो वस्तू सुद्धा वाट देखच। कारण हा, हमारे हरिभक्त परायण प्रताप महाराज, वसे हमारे धुमा महाराज, येनु सामुती 101 रुपया देमाव, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। कारण मोक्षेन देखे सारू छोड मत घर। बोल भाई बोल। मोक्षेन देखे सारू छोड मत घर। अरे भाई। आचो योग मळेनी रे राम। नगरी मळेनी रे राम। रे मुखे राम। नगरी मळेनी रे राम। तो अशा प्रकारे सज्जनो, साधू संत केरे, आम्ही आहे वैकुंठवासी, आलो याच कारणासी। वो वैकुंठेम काई चिंतामणीच्या पळसेरी सडक, रंभारो रूट, कल्पतरूच्या बगीचा। पण हरिनाम वो ठिकाणी मळेनी कर संत केरे, आम्ही आहे वैकुंठवासी, आलो याच कारणासी। वा, वा। हो, ई भजन कीर्तन वो ठिकाणी मळेनी। संत केरे छ, करा रे बापानो साधन हरीचे, जनी करणीचे करू नका। की काहीतरी भगवंतेरो नाम साध्य करो। तो एक ठिकाणी छ, भगवान दोन मा पटल कुपण। अरे भाई वा। पतो तारो मालम छेनी। या बोल बोल। दुःख बिलखू सुख बिलखू पण। पतो तारो मालम छेनी भगवान। पतो तारो मालम छेनी। दुःख बिलखू सुख बिलखू पण। पतो तारो मालम छेनी। हाव, हाव। भगवान तोन म पत्र लखूं, पण पत्तो तारो मालम छेनी। दुःख बी लखूं, सुख बी लखूं, पण तारो पत्तो मालम छेनी। हो, तो धरती आकाशे माईती सूर्य प्रकाश दच, चांदा वजाळो दच, पण सारे लोक विचार किदे, चांदान पूछो, सूर्यान पूछो रे। बोल, बोल। पूछो टिमटिम तारान। अरे वाह। सारी वेन कथा ब्रह्मांड मारथ पण। बोल, बोल। पतो तारो मालम छेनी भगवान। पत्र लखूं। पतो तारो मालम छेनी। दुःख बी लखूं, सुख बी लखूं पण। ए पतो तारो मालम छेनी। ए गंगान पूछो, लहरीन पूछो रे। अरे भाई। पूछो पहाडेर झरनान। बोल, बोल। सारी वेन कथा सागर मारथ पण। बोल भाई बोल। पतो तारो मालम छेनी भगवान। पत्र लखूं पण। ए पतो तारो मालम छेनी। दुःख बी लखूं, सुख बी लखूं पण। ए पतो तारो मालम छेनी। पछ गंगा भरन जारी छ। गंगान पूछे, लहरीन पूछे, पूछो पहाडेरे झरनान। पण सारी येन कछ सागरेम रछ, पण रछ कत भगवान वरो अंदाज लागेनी राजा। तो भगवान कछ, मैं हूँ तेरे पास में, लेकिन है तेरे इस श्वास में। तो भगवान आपणे कन छ, तुझं आहे तुझपाशी परी जागा चुकलासी राजा। आपणेन विसर भूल वेगी संसार प्रपंचेन माई करतानी। साधून पूछो, संतेन पूछो रे। पूछो बेठी जनतान। बोल भाई बोल। सारी वेन कथा हरदे मारथ पण। वाह भाई वाह, भाई वाह, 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 वाह। पतो तारो मालम छेनी भगवान। पत्र लखूं पण। ए पतो तारो मालम छेनी। सुख बी लखूं। लव ब्यावन बंद कर दा बा। हा। बंद कर दा।